हर हर महादेव। मैया भवानी की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो प्रेम से बोली सब हर हर महादेव। शिव शंकर भोलेनाथ की जय, तो गौरी पुत्र गणेश की जय, साचे दरबार की जय। तो हम जहाँ पर बैठल बानी धरती मैया की जय। तो एक गुरबहिना सब हम आप लोगन से जो कहे जातनी और जन कथा सुनावे जातनी पूरा अंत तक जरूर सुनो और समझम ए कथा के रहस्य गुण का बाटे। कहे कि उनकर दोनों पतोह कैसे भैंस के रूप में बदल गइल बा लोग। आप लोग पूरा अंत तक जरूर सुनम और कथा के समझम। कथा कभी भी पूरा अंत तक सुनल जाला, आधा अधूरे में नाही छोड़े के चाही। काहे कि आधा अधूरा में छोड़ला से भगवान शिव शंकर भोलेनाथ के दोष लगेला और कभी भी आधा अधूरा में छोड़ले से खुद के पाप भी मिलेला। यही से कोनो काम होके चाहे कथा होके कभी भी आधा अधूरा में छोड़ के कहीं नहीं जाए के चाही। जो 10 मिनट के समय बा, 5 मिनट के समय बा, आप लोग कथा के जरूर पूरा अंत तक सुना। तो ये गुरु बहिना आप लोगन से विनती बाटे कि अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी। और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। आप लोग कहाँ से देखा तनी, कहाँ से सुना तनी हमरे कथा के, इहो आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताएं। काहे कि केहू के जब कमेंट आवेला तो हम जरूर ओके अच्छी तरह से पढ़े नहीं या समझे नहीं और प्यार भरा आशीर्वाद आप लोग हमरे ऊपर हमेशा की तरह बनौले रहम। तो आई जो कथा बाटे, एक सास के और 3 पतोह के कथा बाटे। एक सास और 3 पतोह के एक गांव में 2 जने मर्द मेहरारू रहत रहल लोग। दोनों जने लोग बहुत आराम से रहत रहल लोग। समय वो लोग के बहुत अच्छा कटे लगल और उनका 3 गो बाल बच्चे रहने, यानी कि 3 गो बेटा रहने और 1 गो बेटी रहली। 3 गो बेटा रहने और 1 गो बेटी रहली। लेकिन भगवान जो कहल जाला कि केहू के ऊपर दुख बड़ा जल्दी आवेला, दुख बड़ा समय से मतलब लेट आवेला। लेकिन वो बेचारी जो वहाँ रहली मेहरारू, जो वो औरत रहली, बहुत परेशान रहे लगली। काहे कि जब तीनों लड़के शादी योग्य हो गई ने तो कुछ वो लोग के पास धन दौलत ना रहल, बहुत ज्यादा गरीब भी ना रहल लोग, लेकिन खा पी के आराम से रही जा लोग। ई रहे कि जैसे आज हम खा ले तनी तो चला कल भी काम करम तब्बे खाए के मिली। अब यही सोच में बेचारी हमेशा रहे। दोनों जने वैसे ही रहे लोग, मरद जा कमाए तो आज खाए के मिले, ना जाए तो ना मिले। अब तीनों बाल बच्चे जब काम धंधा करे लायक हो गए रहल लोग, बेटी शादी करे लायक हो गई रहली। अब वो सोचत रहली कि कौन काम धंधा कइल जा, कहाँ से ऐसा काम कइल जा जहाँ से हम अपन बेटी के शादी कर पाई। अब एकरे बाद से का भइल कि उ सोचत सोचत ऐसे ही रहली। एक दिन का भइल कि जो उनकर पति रहने अब वो चल बसने बीच मझधार में छोड़ के, जब लइकन के समय शादी करे के आइल तो अब बेचारा वहाँ छोड़ बसने और छोड़ चलने। तो छोड़ चलने के बाद से यानी कि जब उनकर मृत्यु हो गई, मर गई ना उनकर पति, तो बेचारी तीनों लइकन और अपने बेटी से लिपट के बड़ा रोए। कहे कि देखा बीच मझधार में अब छोड़ के चल गई नी, अब हम कैसे बाल बच्चन के शादी ब्याह करम, कैसे अपन दिन गुजारम। तो सब लेके समझावे, माँ हम बानी ने, माँ हम बानी। तो सही बात है, बेटा बेटी रहे ना तो समय कट जाला, चाहे केहू रहे चाहे न रहे, लेकिन फिर भी कहीं ना कहीं एक कमी तो अधूरा हो ही जाला। भगवान के लिखल लेख तो केहू मिटा ना सकेला, तो वही तरह से उ लेख में केहू मिटा ना सकत, लेकिन बेचारी कहीं ना कहीं से उ अधूरा रहे। लेकिन शंकर भगवान के बहुत बड़ा भक्त रहली, बहुत पूजा पाठ करे। उनकर बेटी भी जो रहली वो बहुत पूजा पाठ करे। शिव शंकर भोलेनाथ के हमेशा चर्चा भजन कीर्तन कहीं भी होके तो माँ बेटी चल जा लो। तीनों लइके जब कमाए धमाए लगने तो सबके उ कहे लगल कि अपने लइकन के शादी कर दलो। कहली ठीक बाटे। रिश्ता आइल, बड़हन बेटा के शादी कर देली। दूसरा रिश्ता आइल तो छोटका जो मझला बेटा रहना उन्हों के शादी कर देले रहली। तीसरा रिश्ता आइल तो अपने छोट बेटा के शादी कर देली। तीनों
अपने बेटन के शादी कर देली। तीनों शादी मतलब हो गई तो तीनों बहू आ गईली। आराम से तीनों बहू रहे सब। फिर ओकरे बाद से जो ननद रहली एगो, उनकर शादी के समय रिश्ता आइल। तब ये लोग का कैली की शादी कर देवल लोग। कह लोग सबसे छोट हमार ननद हई, भाई चला शादी कर देवल जाए, बहुत अच्छा से कइल जाए, धूमधाम से सब कुछ कइल लोग। लेकिन जो उनका छोटका बेटा रहने थोड़ा कम कमा उमा, जिससे खर्चा पानी ज्यादा नहीं निकाल पावे, खेतिए कर पावे। और जो बड़का और मझिला रहने वो बहुत बढ़िया पैसा कमा लोग। तेईस से वो लोग के थोड़ा ज्यादा वो लोग के मेहरारू के घमंड रहे। अब जब ननद के शादी हो गई, वो जो भक्त रहली, वो गुरुआइन जो रहली, अब उनकर लड़की के शादी हो गई। तो ओकरे बाद से का भइल कि जब उनका लड़की के विदाई उदाई हो गई, सब कुछ बीत गईल, तो कुछ दिन के बाद का भइल, उनकर जो बड़ पतोह रहली, अब उनके थोड़ा घमंड हो गई कि भाई अब हमरे लगे पैसा कौड़ी ढेर बाटे, हम काहे काम करी। यही तरह करत करत जो दूसरा नंबर रहली, उन्हों के थोड़ा घमंड हो गई कि भाई हमारियो मरद कमाता ने ढेर, हम काहे काम करी। लेकिन जे तीसरा जने रहली, अब बेचारी उ कहाँ जाए। वो तो सोचे चला हमारे आदमी खेती किसानी करे ने, सब कुछ ही हमें करे ने, तो हम कहाँ जाए, हम कैसे मुंह मोड़म, हम कहाँ का करम। बेचारी इहे समझ के अब कहली चला का करे के बाटे, ये लोग नाई काम करी लोग तब्बो हमके करही के बाटे। और करबे कितना करेला लोग, कहे कि दोनों जो पतो रहली ज्यादा काम ना करे, और जो छोटकी रहली बेचारी मर जर के सारा काम के पूरा करें। सारा सुबह से उठे शाम हो जाए, उनके रात हो जाए सुतत। अब यही तरह बेचारी के दिन कटे लगल। सास भी एक दिन देखत देखत रहली, लेकिन कुछ कही ना पावे कि हाँ भाई चला वो दोनों जने के हम बोल दी, वो लोग काम करे लोग। तो बड़की जने से एक दिन कहली कि बहू कहे ना काम करेलू, थोड़ा हाथ बटा दे तू छोटकी जने के काम में, तो जल्दी जल्दी काम हो जात। उन्हों के लइके बच्चे बाने, आराम उन्हों के मिल जात। तो कहतली हाँ बहुत हम काम करे जाता नहीं कि हमारा आदमी इतना पैसा कमाने, हम नहीं जाए काम करे, जे के करे के बाटे ते करे। ओकरे बाद से दूसरी जने जे रहली, अब उन्हों के ऐसने कहली बेचारी सास डेरात कि भाई ए तू काहे नहीं काम करेलू मत छोटकी जने से, कि थोड़ा हाथ बटा दे तू, थोड़ा काम धंधा में हाथ बटौला से उन्हों के काम कम हो जाई। और तुहरियो जो बैठल रहेलू, तो तुहू के थोड़ा सा काम धंधा करबू तो शरीर अच्छा रही। कहतली देखी ना हम क्या कैसे कहतनी कि हम कहनी है ना काम ना करब, हमन के आदमी बहुत पैसा कमाने, जे ना कमाला ते करे। ऐसे ही ताना सुना में सब। अच्छा ऐसे ही करत करत का भइल कि जो छोटकी पतोहिया रहली, कहली कि अम्मा जी जहाँ आप शिव चर्चा कथा सुने जानी, हमऊ के लेते चली, हमऊ चलम तो शिव चर्चा कथा सुनम। अब एक दिन का कहली उनकर सास की ठीक बा, सब काम धंधा आज जल्दी से निपटा लियो, तब साथे तो के लेके चलम। सास जब उठली और पतोह उठली, दोनों जने काम कोई लोग जल्दी जल्दी काम उम क के तैयार भइल लोग, और गई लोग चर्चा सुने, कथा चर्चा सुने गई लोग भजन। अभी दोनों पतोह के मन में का भइल कि देखा न बुढ़िया आज कहाँ लागत हार खरीदवावे लेके गईली, लागत इनको बाजारे लेके मार्केट करे गईली है छोटकी जने के लेके, हमन के नहीं पूछले। अब वो दोनों मन में मतलब सोचे लगल लोग। ओकरे बाद से का भइल कि फिर चला मन में सोचा था लोग, एक दिन गईली, 2 दिन गईली, 3-4 दिन, अब रोज जाए लगली। कहे कि अम्मा जी काम उम क के तुन्हों के अच्छा लगे, उनके सास के भी कि चल दोनों जने सास पतो चलल जाई शिव चर्चा कथा सुने, कहीं भी होई तो चलल जाई। जब समय अपन कुछ वैसन होई तो अपनियो घरे शिव चर्चा कथा कहल जाई, करवावल जाई। अब ये लोग के मन में तो ये रहल, लेकिन भगवान सब चीज जानत रहने, काहे कि शंकर भगवान के भक्त रहली, जो उ सास रहली उनकर। अब 10 दिन कटे लगल। एक दिन का भइल कि शंकर भगवान ओ गांव में एक ऋषि बाबा के रूप में आ गई ने परीक्षा लेवे कि देखी अपने सास से जब इतना जलन बाटे तो देखी क्योंकि सब भिक्षा देवेली कि ना देवेली। अब शंकर भगवान जब एक ऋषि मुनि के रूप में वहाँ गांव में आ गइल बाने, और सबके घरे दुआरी मांगत आवत आने, इन्हों के घरे दुआरी इन्हें मांगे, ती सास पतोह ना रहल लोग।
लोग, इहे दोनों जो देवरान जेठान रहल लोग, बड़की जने और मझली जने। अब बड़की जने मझली जने रहल लोग अपने अपने कमरा में रहल लोग, मतलब अपने अपने घर में रहल लोग, कमरा में आराम करत रहल लोग। तो एक जने अपन शौक श्रृंगार ऐसे ही तैयार होत रहली, और एक जने अपन बैठल बैठल कहतली कि देखा नहीं दोनों जने चल जाता नहीं सब काजिन कहा कि सब लागता काम धंधा हमनिए करे पड़ी फिर से। अभी दरवाजा इन्हें इन्हें तो शंकर भगवान खटखटावत ने ऋषि बाबा कि केहू बाटे ए मतवा केहू बाटे। अब बड़की जने आवत अली तो कहतली कि का है कौन चीज कहतला ए बाबा तू कहाँ से आयल बाड़। तब तक मझलियो जने आवाज सुन ली तो चली अली, कहतली अरे अपने दुआर पे कौन ऋषि मुनि बाबा हमें। तो इधर ही वो जो मेहरारू रहली जो गुरुआइन रहली उनकर देवर खड़ा रहने, उनकर देवर खड़ा रहने अपने जो गैया रहली सब उनके चारा डालत रहने, अपने गैयन के चारा डालत रहने। अब ओकरे बाद से का भइल कि उमें जैसे शंकर भगवान ऋषि मुनि बाबा के रूप में तो वहाँ रहबे कईने, तो कहता नहीं कि ये बेटा लोग ए बहिना लोग हे में हमके थोड़ा भिक्षा दे दा, बहुत भूख लागल बा, हम अपने कुटिया पे जाके भोजन बना के खा ले, थोड़ा भिक्षा दे दा। कहत का बाड़ी बड़की जने और मझली जने दोनों जने देवरान जेठान हम लोग तो अपने सास के चाहे केहू के ना समझे नहीं कुछू। एक ए पानी में जो कहल जाला कि कबो एक डेग उतर के पनियो दे दी तो उतनो ना करे नी के, तो हम तोहरा खातिर जा तनी भिक्षा लावे घर में से भगवा कि नहीं यहाँ से। दोनों जने लगल लोग भगावे। अब वही दरिया का कईने ऋषि बाबा अपने कमंडल में से पानी निकलने, यानी कि जल जौन रखेला लोग उहे जल निकलने, और ओई में मंत्र पढ़ के वो दोनों मेहरारू के ऊपर देवरान जेठान के ऊपर छीट देने। अब उतना छीटले के बाद से का भइल कि हमें वो भॉइस बन गईली अपने चाचा जी के, जहाँ दोनों गैया खात रहली उहे दोनों भॉइस बन के लगल लोग खाए, और लगल लोग हमें चिल्लाए कि अब बुलावे लगल लोग, लेकिन अब वो लोग के भाषा के समझे। अब उनका चाचा जी देखत रहन सब लीला। अब वहाँ से ऋषि बाबा जो रहने उनके चाचा के घर में गईने मांगने सीधा पानी उला के देने, और देहला के बाद से ऋषि बाबा फिर गाँव में गईने जहाँ से आयल रहने अंतर ध्यान हो गईने। अब ओकरे बाद से उ सास पतोई आवता लोग, अइला के बाद से सोचता लोग चला घर में देखी जो दोनों जने बा लोग ओह लोग के प्रसादी दे देवल जाई आज शिव चर्चा वाला, कि वो दोनों सोचत हुई सन कहाँ चल जाली ना बता के आवे नहीं के, तो आज बता देवल जाई और वो लोग के समझा देवल जाई। अब सास पतो अपने में बातचीत करत आवता लोग, देखता लोग की दरवाजा खुलल बा, और ये जो हमार देवर बाने यानी कि जो गुरुआइन रहली सोचत नहीं हमार देवर ते दुगो गाय रखले रहने कहाँ से दुगो भैंस आ गईली। अब कहतने मन में उ जो कहतरी मन में सोचतली, और मन में सोचला के बाद से का भइल कि तब तक उनका देवर गुरुआइन के घर में से बहरे आ गई ने। कहतने कि ये भाभी है तुहार दोनों पतोहिए है, तुहार पतोहिया ऐसे है सब काहे कि है दोनों जौन भैंसिया है तुहार दोनों पतोहिया है। तो कहतली बाक तोरी के ई कोनो हमार पतोही थोड़ी है कि ई तो भैंस ही है सब। कहतली कोनो मजाक है, हमार पतोहिया दोनों अंदर वाली, अरे नाई काम करेली सब ना कुछ करेली तब तो हमार पतोहिए ना है सब। अब सुनतली दोनों भैंस कि देखा हमन के बारे में के तरह से बात ही होता। अब सुनतली सब और सोचतली सब कि देखा हमार सास कितना अच्छा हो, हम ई कहतनी कि हम भैंस ही है के दोनों पतोहिया, और मानत ना बानी कि अम्मा जी हमन के कितना बढ़िया बा। मन में अब मन वो लोग के पलटत है, लोग के सास पतो के प्रति अब प्रेम बढ़त रहल जब भैंस हो गए रहल लोग। ते ओकरे बाद से का भई कि खोजत अली कि देखी हम जाके देखिए घरम के जानो दोनों भाभी होखम लोग। घर में गईली देखिए ली आके कहत अली कि ना अम्मा जी भाभी लोग तो नहीं खे कि कहाँ चल गए लोग बिना बतौले। तो कहत अले उनकर चाचा जी कि ना
दुल्हन तू समझत ना बारू है, तुहार दोनों देवरान जेठानी है सब, ये दोनों भैंस हो गइल बाड़ी सब। अब ओकरे बाद से का भइल कि उनका सास कहली अरे कैसे भैंस हो गईली, तो उनका चाचा सारा बात बताओने कि एगो बाबा अलन उनके भिक्षा मांगने हमें ना देली है, तो कमंडल से पानी निकलने हैं और भैंस बना देने दुआरी पे। कहली आई हो दादा का जन कहाँ भेटाई है कहाँ ना हुई है, कि अब कैसे का करी, कैसे वो अपने रूप में आई हैं। तो उनका जो छोटकी पतोइया रहली कहली कि अम्मा जी तब तक जाई, अब बाबा के ढूंढ के लाई और तबले हमारी प्रसादिया दोनों जने के दे देता खाए के। प्रसादिया दे देहली शिव चाचा कथा वाला खाए के, दोनों भैंसिया मिल के खैली सब। और ओकरे बाद से जो उनका सासु गईली शंकर भगवान के ऋषि बाबा के खोजे, खोजत खोजत नजदीक में एगो जंगल रहल, ओई जंगलिया में पहुंचली तो देखा तली एक पिपरे के पेड़ के नीचे ऋषि बाबा बैठल बाने। तो उ सारा बात कहली कि एगो अब बाबा अलन हमरे गौआ, उ हमरे पतोहन के भैंस बना देले बाने कि बाबा रौरे चल चली वो लोग के साक्षात रूप में कह दी कि आप बहुत अंतर्यामी है, बहुत आप आगम जानवी है, कि आप लोग सब जाने नहीं सब कुछ। अब यही तरह से कोई सुन के लेके अली अपने घरे ले आवत अली, वही जगह पे ले गईली जहाँ दोनों भैंस खात रहली सब। आ सारा बात बतौले रहली, कमंडल से पानी निकलने ऋषि बाबा फिर से पानी छिटने, और जैसे पानी छिटने तब दोनों अपने रूप में आ गईली सब, और लगली सब पैर पकड़ के माफी मांगे कि अम्मा जी अब हमसे ऐसा गलती ना होई, कि बहुत बड़ा भूल चूक कर देले बानी, बहुत बड़ा गलती कर देले बानी। कोई सुन के अब दोनों सास दोनों देवरान जेठान खूब पैर पकड़ के माफी मांगे लगली, खूब रोवे लगली और कहली कि अब ऐसा गलती ना हुई। जौन देवरान रहली उनौस कहली लगली सब कहे सुने बात के कि अब हमसे ऐसा गलती ना हुई। ऐसे ही कहत सुनत उनका जो देवरान रहली कहली ना दीदी आप ऐसा कोनो बात नहीं कि हमके कोनो गिला सिकवा ना बा, सास पतोई समझावल लोग, प्रसादी बांट के खाई लोग, और चर्चा के जौन कथा भजन रहल अपने में सुनल लोग, और सुन के घर में आए लोग, अब भगवान शिव शंकर के नाम लेते हुए हर हर महादेव कहल लोग कि जैसे भगवान हम पे दया कैले बाने हम लोगन पे दया कैने हैं, वही तरह जे कथा सुनता जे कथा कहता वो लोगन पे दया करें भोलेनाथ। वो लोग के आँख से जो कहल जाला बुद्धि विवेक से सब कुछ से गुणवान बनावे, सब कुछ से ताकतवर बनावे। तो हर हर महादेव बोली सब कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखाओ।